मंडळ माई 51 रुपया पारितोषिक देच, पारब्रह्म सेवादास म्हणून सामकी याडी कामेर माई यश लाणू, आयुष्य बढाणू, ई अपेक्षा मांगतो हुयो भजनेन सुरुवात। ओरे साथो साथ हमारे वसंत साहेबरो मोटो भाई, मार थाळी वादक रावसाहेब पापा जाधव आडोंगसे माई 51 रुपया देणी केंद्र, धन्यवाद, धन्यवाद। आई भायारो आशीर्वाद। करण केर छ बाबा हो। आजेरो जो कार्य छ गृह प्रवेश। गृह प्रवेश म्हणजे आंगड्या लक्ष्मी जाणू आणि ओरे नंतर मनक्या जाणू। आंगड्या लक्ष्मी जर डगरगी तो लक्ष्मी देखच, लक्ष्मी देखच कतो येरकन मारो काई निभाव लागिये काई। हमारो साहेब, हा, हमारे आडोंगसेर माई, हमारो लाडका भेनोई, बालाजी आडे कुमटा तांडा, ई सुद्धा आडोंगसेर माई मारे मंडळ माई 51 रुपया देणी कीद छ, धन्यवाद, धन्यवाद। तो गृह प्रवेश म्हणजे आंगड्या लक्ष्मी जाणू, लार लार मनक्या जाणू। लक्ष्मी होटो फरन देखच की मारकन येरो काई निभाव लागिये काई। ढेर माती नानक्या छ, पण साहेब हुशार छ। एर सारू आंगड्या लक्ष्मीन वाट लगाडरो छ आणि ओर नंतर ऊ जाळो छ। लक्ष्मी होटो फरन दिक्याळो छ। करताणी गृह प्रवेश छ। ए लक्ष्मी माता, तू आंगड्या प्रवेश कर। हमारे आवडा वसंतराव साहेबेरे घरेर माई आंगड्या तू प्रवेश कर। आणि ओर नंतर हमारो साहेब आहे आणि सदा तार निगावानी वरे सकुटुंब सपरिवारे पर रकाड काढता मागणी करतो हुयो भजने सुरुवात, भजनाचा। करण केर छ जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। आतरी बेठी हुई पब्लिके मुंडाग मार हात जोडन नम्र विनंती छ की म आतेरो छु गावण्या, पण भजन करेर काई लायकी छे। पण आतेर वटाणा केळो छो। हमार दादार 15 एकर तम लेले छो। हा, पछ ऊच बुडाय छे। करण केर छ बाबा, आजेरो जो कार्य छ, गृह प्रवेश छ, आणि आपणे जे आपणो वसंतराव साहेब बला मेलो छ, ओन आशीर्वाद दे सारू। ए गृह प्रवेशेर माई आंगड्या लक्ष्मीन वाट लगाडे, लक्ष्मीन लगाडे। ए सेवा भाया, आवडा एक निष्ठाती तार भरोसे तन मन धन अर्पण करताणीन आवडा कार्य निभायस रे, ई कार्य सफल करके रन तो नाक मारे तो ना जा। परातिया जो सेवालाल। परातिया जो सेवालाल रे। परातिया जो हीरालाल। परातिया जो हीरालाल रे। ए ढोलकी। आहो। ए सेवा भाया, पवराती आजो रे, आज गृह प्रवेश छ, लक्ष्मी आंग जायद, आणि ओरे लार लार तार प्रवेश हेद, आणि ओ नंतर हमारे वसंतराव साहेबेरो प्रवेश हेद। सेवा भाया, पवराती आत आजो, पवराती आत आज। पवराती आजो हीरालाल। पवराती आजो हीरालाल रे। ए राम रे राम राजा राम। ए राम रे राम राजा राम रे। अयोध्याती आजो रे राजा राम। वो रामेन बलायेर छेई। दशरथेरे छोरा रामेन बलायेर छेनी। वो रामेन कोनी बलायेरो? जो घटे घटे माई वसच। जो आपणे रोमे रोमे माई वसच। जे आपणे पगे पगे माई वसच। वो रामेन बलायेर। वो रामेन बलायेर छ। तम के लग जाय? अयोध्यारो राम अतरा तू बलारो छी। माती आव जाय के? माती आव कोनी। वो लोग के लग जाय? वो रामेन बलारो छी। अतरा राम श्रेष्ठ छ तो रावणेन 6 महिना वोर मालकन देन का बेटो तो के लग जाय? वो रामेन कोनी बलारो। घटे घटे म वस्याळो राम, पगे पगे म वस्याळो राम, सके दके म वस्याळो राम। वोन बलारो छी, वोनज। अयोध्याती आजो राजा राम। आवे, आवे, आवे। अयोध्याती आजो राजा राम रे। आहो। सेवा है नमन करतो हुयो। आवे। ज्वालामुखी नमन करतो हुयो। श्री रामेन घटे घटेन रानी मध्य अक्षरे नमन करतो हुयो। भजन सुरात भजन। गळा गौरा गळे सतारा, मन भरोसो छेनी दुसरे। ए हा हो गजानन, आवडा मारो भाई तन मन धन अर्पण करतानी एके लक्षवाली इरियार माई ड्युटी करतानी ये स्टेपेन चलेगो छ। गजानन, वर ड्युटी पर कधी विघ्न मत लादा। जसे प्रकार आज गाडी सरळ जारी छ, जू सरळ गाडी जायत केतानी म तापरो भरोसो मेलतानी, मार भाईर गाडी सरळ जायत केतानी हाक मारू हाका। गळे गौरा गळे। गळे गौरा गळे सतारो। माया नामेरा मोटो सागर। ए रे माई रे रे बेदा। ए रे सारूरा गुणा गाय। ए हा हो, कार्य सोळार माई विघ्न आवच। 101 टक्के मालम छ। ए सारू गजानन, आतरा भरोसो छ की तार नाम ले तो विघ्न पर धासच पराज। गळा गौरा गळे सता। गळा गौरा गळे सतारो। मान पाड़ी रे मारी बेड़ी। वाट सुतेनी देखा केवाड़ी। मन सवारा तारो या सारे। ए हा हो। मन काही ज्यादा वेळ ल्याळो छेनी। कमी वेळेर माई, कमी वेळेर माई विश्लेषण थोडा कराळो छ। का मार भाई बदल मन प्रेम वाटच। मन एक आंगेती मारो विचार लिदो। भिया, तार विचारेती कलागो, मार सब काही आनंद वेगो छ, मार पूर्ण इच्छा आयगी छ कलागो। तो आज एक इच्छा रेगीच करोस, मंगल कार्य भांजाळोस करोस, आती कत्तोळी जाळोस गो। ता मार सब इच्छा आयगीच कलागो। आणि मन भजन मडी कते कते बलायर छ, हमके हाय हाय बला बा, आपणेन कनेती प्रेम दच। भारेन बलान काई कराळो छी। विचार किदो। आणि जनाती ऊ विचार मन ये तारीखेन कला कार्यक्रम छ, कतेरी तारीख पकड म तारो भजन रिये। लोक काई नाम रकाडा काढी, पण तारो भजन रिये, तारा आशीर्वाद मारो कल्याण हेगोच केताणी। जना म एक ऊ के जनाती एक म भजन तयार केलो, वतरा भजन बोलताणी मार भजन चालू कराम द्याळो सूं। आसो घर भांदोई कुळा। आसो घर भांदोई कुळा। ए, आसो घर भांदोई कुळा। ए हा हो। पर तांडेर माई भांदे ये, गामेर माई भांदे ये। पण ये तांडेर माई आसो घर भांदो तो घरेरो नाळी जा कर नाळी जा। मन अभिमान वाटो। काले कालेरो छोरा असो घर बांधो, असो घर बांधो म्हणजे घरेरो आकार नाळी आकार जा। असो घर बांधो ही कुळा। घरेरो नाळी। कोनी काळी रातारी रे माया। ए, कोनी कीदो रायासी रे छाया। आसो कुळा भांदोई घर। आसो कुळा भांदोई घर। ए हा, आसो घर भांदो तो तांडेर माई आकार नाळी दिनो। आसो आकार नाळी दिनो। आणि आसो आकार नाळी देताणी असं मलकेर माई, परमलकेर माई, परतांडेर माई आवडी कर्तबगारी किदो केताणी एक भजन छ करताणी केर छ बाबा हो। मराय परी कीर्ती रूप रावे। आस कीर्ती छोटा वय माई आस कीर्ती किदो की। आज ओर वर्णन करतोय नी, वर्णन जा। हम दोई भाई बेसन विचार किदे, छुट्टी पर आव ना मन बोलेन आव। भिया के लागो, मन ई नौकरी पकड़ेर इच्छा कोनी हेती के लागो। ये फार्म सुद्धा कोनी भरतो, ये अर्ज सुद्धा कोनी भरतो के लागो। पण अचानक नौकरी लागीच के लागो मन। अचानक नौकरी लागीच के लागो। मन तारो आशीर्वाद के। वाघ नु कमत के। मारा आशीर्वाद कमत के। तारो भाग्य तारे सोबत छ। आवडी कर्तबगारी ओर नसीबेम छ, ओर नसीबेम जा। इटा भाटा रे गोळा कराना। भाई पाळाना दे करा लेना। आसो चलारो गाडी हुसेरा। ए, आसो कुळा भांदोई घरेरो नाळी आका। ए हा, क्या कहूँ रे यार, मेरा देश का भाना, बुरा होगा जमाना। जेलमेन आणू तोय कुणसे तोय बजेटेम बेसणू। बेसणू महाराज। कुणसे तोय बजेटेम बेसणू। मार भाई कालेरो बजेटेम बेसगो रे। नानक्या रेताणी। हमारे मुंडाग भुंगळो परताणी बजेटेम बेसगो। बजेटे माई जा। करताणी आमेन अभिमान लागच। मार। हम बी बेसगे छा महाराज बजेटे। स्टेजे पर बेसगे छू। आता कोनी? हा? हम बजेटेम छा मन मोत्या। हा, छो का? पण तमार तमार लायकीर बजेटेम छो। हा, जेर सारू तमेन आचो लागच के। करण केर छ। आसो कुळा भांदोई घरा। आसो कुळा भांदोई घरा, घरेरो नाळी। ए हा, आपण हुसेती, आपण भजन प्रेमी बला मेले। अखिल भारतीय इजय कुमार, हरिभक्त पारायण इजय कुमार महाराज, हरिभक्त पारायण शिवाजी महाराज, उंदुरे साथोसाथ हमारो वडील बंधू ईश्वरदास महाराज, वो बी सुद्धा ये ठिकाणे पर हजर छ। आणि थोडा थोडा ती आणि सवारेरो कार्यक्रम छ आणि पब्लिकच बेसाळ छ 2 वाजे तोणी। का तो आपण से देख मेले छ, सवार न देखेवाळा महाराज आ मेले छ। याडिये, सवार न देखाळ कते कतेर बला मेले छ कोनी, ये बला मेलो छ न आतेरच बडबड करेच के ताणी उठन डगर जाव। जेर सारू थोडसेम थोडसेम उरकेर छ, कारण केर छ। हा, हमारा भाणजो अमोल विलास जाधव, स्वर्गीय विलास जाधव इंदुर स्मरणार्थ, ओर बेटा हमारे बापेन स्वर्गेर माई आज जागा मळणू केताणीन, ओर बेटा उंदुर स्मरणार्थ 21 रुपया देणी केंद्र छ। धन्यवाद, धन्यवाद। आई भायारो आशीर्वाद। के तो यात्रा मारे भजन शाली गरब द्याळो छु, टाइम हेगोच कोनी हम। हा, करम, हा, काई छ? का? पच बोल्याळो छु, फरीन वेळेन बोलू छु। हमारो भाऊजी दयानंद, हमारे लाडक्या भेनू सामती मारे मंडळ माई 51 रुपया दिन के नाव छ। धन्यवाद, धन्यवाद। आई भाया राशीद। नको वाजवू काना बासरी, तुझा नाद हाय भारी। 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 ए गवळ्या घरेरी हमारे नारी, ताई दुधारा वेचे नजारी, सासू भांडिये मारी। नको वाजवू काना बासरी, तुझा नाद हाय भारी। नको। ओ वाट रोक मत देखा रे हारी, सासुरे मारी घण भांड करी, वाट मत रोके हारी। हा, हा। नको वाजवू काना बासरी, तुझा नाद हाय भारी। नको वाजवू काना बासरी, नाद हाय लई भारी। हो, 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 हो। सेवालाल महाराज।